मो देवगढ़ डिस्ट्रिक्ट बारकोट ब्लॉक रो सरपंच काउसी बाहर जीपी मो नाडा हूँ नमिता माझी आमर ये प्रथम जेहेतु आम मैंने समस्ते ग्रास रूट लेवल रू कम कर आसुचु गाँव जहाँ भी पंचायत जहाँ भी सुविधा असुविधा कथा आम समस्ते सब बुझुचु दिन राति करके बुझुचु आमको सरकार पाखे दाबी आम रखुचे आम 7 दफा दाबी रही कि कहीदे आमर प्रथम हूँ जमी एमएलए एमपी मैंने कम कले भी भत्ता मिलूँ पेनसन टा मिलूँ से आम दाबी अच्छी आम मैंने 5 वर्ष खटुचु गाँ लोकों समस्त भी दाबी रखीजु आम आमको भी से भत्ताटा मिलू पेनसन आकार 5 वर्ष सरला अवसरकालीन भत्ता आपर जो आमर रही विकसित गाँ विकसित ओडिशा से भी आम चाहूँ ग्राम पंचायत को 50% दिया जाओ बोली हाँ सरकार निजे भी से भी थिले सरपंच होते से राजनीति आरंभ आम भी से सरपंच आम राजनीति आरंभ कर जो आशा नहीं कि आम आसीचु ग्राम पंचायत काम करने निज लोकों सेटा हमको स्वाभिमान देले आम खुशी हेबु हाँ जेहेतु हमको जितकी कमिशन मिलूची 5th एसएफसी की सीएफसी रू 5th सीएफसी ना एसएफसी रू जो पैसा हमको जो मिलूची सरकार को पाखरु जो पंचदश जो षष्ठदश जो कमिशन टा से आमर प्राय 7% 8% इलेक्ट्रिक बिल रे चली जाऊँ से डेवलपमेंट काम पंचायत रे हो पारना तो सेटा जदि सरकार नहीं जाए हाथ को हेले हमको ग्राम पंचायत रे डेवलपमेंट करने सहयोग मिलबो टिके 10 लाख गला मासरे आम माने वर्ष को 10 वर्ष मास सारा ऑनलाइन रे पेमेंट हुए माने जोड़ा है 17,000 18,000 पर 20,000 पाखापाखि गोटे गोटे जीपी मान को 20-25,000 टका भी मंथली जाऊँगी जो टोटाल करदेला 12 मास ये करदेला 10 लाख पाखापाखि हमारा हूँ कवि सूर्यनगर ब्लॉक बरडाई ग्राम पंचायत आमर तो दाबी जे आमर पंचायत रे जहाँ भी हम आमको जनईकि सब किसी हो आम सब किसी जानिकी समस्ते जानिकी सब किसी हो जहाँ भी हो सब किसी जानिकी हो प्लस जो आमर पंचायत रे काम होउची किंतु सेटा भी एबे प्रेशर करी बंद कर देछन मु जानिनी के बंद करिछि किंतु बंद करा हैछि आउ अच्छे इलेक्ट्रिक बिल तो ये करबे हमहु बेसी भारी पड़ुछि जे पंचायत रो आमे इलेक्ट्रिक बिल भरिया पे बोली हमहु बहुत ये प्रॉब्लम होउछि प्रॉब्लम वाले एते सारा माने जति बिल भरिया को सेति फंड रे सेति नथिबो किंतु बिल भरिया पे बोली सेति पैसा हमहु दरकार फंड रे जति पैसा नथिबो किंतु बिल भरिया पे बोली ताडो अधिक पैसा हमहु दरकार होछि करेंट बिल रे तो अधिक पैसा पळै जाउछि आ कोन रहला पंचायत फंड रे केते टका कोने वर्ष को आसी जे आपनकर इलेक्ट्रिक बिल हमर पाखा बाकी वर्ष प्राय लक्ष पर कि 2 लाख पर एमदी हे जाउथबो करंट लक्ष पर 2 लाख पर बहुत बड़ा डिफरेंस हो जाउछि अनुमानिक तथापि लक्ष ऊपर आपनकर आसी इलेक्ट्रिक बिल पानी बिल भी सही हिसाब रे आसुछि जेतु जल स्तर में कमी जाउछि तबे ओली प्रॉब्लम नहीं होछि पानी बिल आउ कोन रोकि जे नगर दाबी हमर दाबी बोले हमर अछि समस्त दाबी अछि खाली तो नहीं हमर समस्त सब सरपंच सेटा माने हम सम्मान करा जाउछि हम जनतार सब किछि होउछि प्लस ऑफिसर माने भी राजनीति करबे आरंभ करते जदि ऑफिसर माने राजनीति करेंगे तो सरपंच माने राजनेता कौन करेंगे कि ऑफिसर माने सरपंच माने कौन करेंगे ऑफिसर माने कौन सी कथा शुणियार ना बिल भी सेमती होनी कर पारना
ଆଉ କଣ ଅଛି ସବୁ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଛି ଆମେ ଧର୍ମଶାଳା ବ୍ଲକ ଚହଟା ପଞ୍ଚାୟତ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ସରପଞ୍ଚ ସୁମିତ୍ରା ସ୍ୱାଇଁ। ଆମର ଦାବି ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ଯେ ଆମର ଯୋଉ ML ମାନଙ୍କର ବିଧାୟକ ମାନଙ୍କର ସବୁ ତାଙ୍କର ଦାବି ପୂରଣ ହେଲା, ତାଙ୍କର ପେନସନ ବଢିଲା, ତାଙ୍କର ଆମର ସେଇ ଦାବି ଯେ ଆମ ସରପଞ୍ଚ ସେମାନେ ବି ଜନପ୍ରତିନିଧି, ଆମେ ବି ଜନପ୍ରତିନିଧି, ଆମେ ଚାହୁଁଛୁ ସେମାନଙ୍କର ଯେମିତି ସବୁ ପୂରଣ ହେଲା ଆମର ବି ସବୁ ଦାବି ଗୁଡା ସେମିତି ପୂରଣ ହେବା ପାଇଁ ଆମେ ସରକାରଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ। ଆମର ସେମାନେ ଦରମା ବୃଦ୍ଧି ହେଲା, ପୂର୍ବ ସରକାର ଆମ ଦରମା ବୃଦ୍ଧି କରିଥିଲେ, ଆମେ ଚାହୁଁଛୁ ଆମର ପେନସନ ବି ବୃଦ୍ଧି ଲାଗୁ ହଉ ଏବଂ ଆମର ଯୋଉ ସବୁ ପଞ୍ଚାୟତରେ ସବୁ ଅଛି ଅନାସ୍ଥ ଗୁଡା ସେଗୁଡା ସବୁ ଉଚ୍ଛେଦ ହେବା ପାଇଁ, ପଞ୍ଚାୟତ ସବୁ ସରପଞ୍ଚ ମାନେ ପାଇଁ ଅନାସ୍ଥ ଆଣୁଛନ୍ତି ସେଗୁଡା ଯେମିତି ନ ଆଣିବା ପାଇଁ ଅନାସ୍ଥ ପ୍ରସ୍ତାବ ସବୁ ଆଣୁଛନ୍ତି, ଅନାସ୍ଥ ପ୍ରସ୍ତାବକୁ ଉଚ୍ଛେଦ କରାଯାଉ। ଆଜ୍ଞା ଅନାସ୍ଥ ପ୍ରସ୍ତାବ ଏଟା ଗୋଟେ ମାନେ ନିଜ ଇମେଜ ଉପରେ ଖରାପ ଆସୁଛି, ଯେହେତୁ ଆମେ ଜନପ୍ରତିନିଧି ସେଟା ଗୋଟେ ମାନେ ଜବରଦସ୍ତ ଇଏ କରାଯାଉଛି ଲୋକମାନଙ୍କୁ। ଆମର ପେନସନ ଆମର ଯେହେତୁ ଆମ ଦରମା ଦାବି କରିଥିଲୁ 15,000 କିନ୍ତୁ ଆମର 10,000 ହେଇଛି, ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ସେଇ ହିସାବରେ ଆମର ପେନସନଟା ଲାଗୁ ହେଇଯାଉ। 10,000 ଆମର ମାର୍ଚ୍ଚ ମାସରେ ହେଇଛି, ଏପ୍ରିଲ ମାସରେ ହେଲେ ମାର୍ଚ୍ଚ ମାସରେ ପାଇଲୁ। ଆମର ଦରମା ଅନୁସାରେ ଆମର ପେନସନ ହବ, ଆଉ ଦରମା ଯଦି ଆମର 10,000 ହେଲା ଆମେ କଣ ଆଉ ପେନସନ କହିବୁ 30,000 କି? ସେଥିପାଇଁ ଆମର ସେଇ ହିସାବରେ ଆମର ପେନସନଟା ଇଏ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ। ସେଇଟା ଆମର ପଞ୍ଚାୟତ ହଉଛି, ପଞ୍ଚାୟତର କିଛି ସୋର୍ସ ନାହିଁ, ସେଟା ପଞ୍ଚାୟତ ଆଣିବ କୋଉଠୁ? ପଞ୍ଚାୟତର ସେଭଳି ସୋର୍ସ ଥିବା ଦରକାର। ଆଗରୁ ଚାଲୁଥିଲା ସେମିତି, ଆଗରୁ ତ ଆମେ ନଥିଲୁ ସରପଞ୍ଚ, ଆମେ ଯେତେବେଳେ ଆସିଲୁ ଦେଖିଲୁ ସରପଞ୍ଚ ମାନେ ସେ ଯୋଉ ବିଲ୍ ଗୁଡା ପୁରା ହେଭି ବିଲ୍ ହେଇଯାଉଛି, ଟାଟା କମ୍ପାନୀ ଇଏ କରୁଛି, ପୁରା ହେଭି ବିଲ୍ ଆସୁଛି। ସେଟା ପୂର୍ବ ସରପଞ୍ଚ କଣ କେମିତି ମ୍ୟାନେଜ କରିଥିଲେ ଆମେ ସେଥିରେ ଇଣ୍ଟରଫେୟାର କରିନୁ। ବାର୍ଷିକ ଆମର 55,000 ହେଇଛି, 55,000 ହେଇଛି। ପାଣି ବିଲ୍ ବାବଦକୁ ଆମର ଯାଉଛି 15,000, ଆଉ ଅଶିଷ୍ଟ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ ବିଲ୍ ଯାଉଛି, ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ଲାଇଟ୍ ମଟର ଏଗୁଡା ସବୁ ଯାଉଛି। ମୁଁ ଜପାଟନା ବ୍ଲକ ମଙ୍ଗଲପୁର ସରପଞ୍ଚ ଇପ୍ସିତା ପଣ୍ଡା। ଆମର ଦାବି ରହିଛି ସରକାର ପାଖରେ ଆମର ପେନସନ ବଢୁ, ଆଉ ଯେମିତି ଆମେ ପଞ୍ଚାୟତରେ ସମସ୍ତ ଜନତାକୁ ଆମେ ସେବା କରୁଛୁ, ତ ସରକାରଙ୍କୁ ସେ ଆମକୁ କରିଛନ୍ତି ସରପଞ୍ଚ, ତ ସେ କିଛି ଦୃଷ୍ଟି ଦିଅନ୍ତୁ। ତ ସବୁ ଆମର ଅଧିକାର ସେ ଛଡେଇ ନେଉଛନ୍ତି, ଆମ ଅଧିକାର କିଛି ରହୁନି, ସରପଞ୍ଚ ମାନେ କିଛି ନାହିଁ, ମାତ୍ର ସରପଞ୍ଚର ସବୁ କିଛି ରହୁଛି। ଆମେ ଛୋଟ ପିଲାଠୁ ବୁଢା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେବା କରୁଛୁ, ସମସ୍ତଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ବୁଝୁଛୁ, ହେଲେ ସରକାର ଆମ ଦାୟିତ୍ୱ କିଛି ସେ ନେଉନାହାନ୍ତି, ସରପଞ୍ଚକୁ ସାଇଡ କରିଦଉଛନ୍ତି, ଆଉ ବ୍ଲକରେ ସବୁ ଦେଇ ସେମାନଙ୍କ ଉପରେ ସବୁ ସେ କରୁଛନ୍ତି। ତ ଆମେ ସରକାରକୁ ଏତିକି ଆବେଦନ, ସେ ଆମ ପ୍ରତି କିଛି ଦୃଷ୍ଟି ଦିଅନ୍ତୁ, ଆଉ କିଛି ନାହିଁ। ସେ ଦୃଷ୍ଟି ଦେଲେ ଆମେ ସମସ୍ତେ ଏକତା ଅଛି, ସରପଞ୍ଚଙ୍କର ସବୁ ହେବ। ଦୃଷ୍ଟି ମାନେ ସେ ଯୋଉ କାମ ଦଉଛନ୍ତି, ଯୋଉ କଣ ସବୁ ବ୍ଲକ ରୁ ଆମେ ପାଉଛୁ, ତ ସିଧା ସଲଖ ଆମ ପଞ୍ଚାୟତରେ ସେଇଟା ପହଞ୍ଚୁ। ଆମ ପଞ୍ଚାୟତରେ ଆମେ କାହାକୁ କଣ କରିବୁ, କୋଉ କାମ ପଡିବ, କଣ କରିବ, ଆମେ ସେଇଟା ନିଷ୍ପତ୍ତି ନେବୁ। କାହିଁକି ସରକାର ଆମକୁ କରିଛନ୍ତି, ଆମେ ଜନତା ଆମକୁ ବାଛିଛି, ତ ଆମେ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆବେଦନ କରୁଛୁ। ପେନସନ ଏବେ ଆମେ 5 ବର୍ଷ ସରପଞ୍ଚ ହେଲୁ, ତ ଆମର କିଛି ମହତ୍ଵ ନାହିଁ, ସରିଗଲା ସରପଞ୍ଚର, ତ ପେନସନ ହେଲା ଆମର କିଛି ଆମ ହାତ ଖର୍ଚ୍ଚ ହବ କି ଆମ ବୁଢାପାରେ ସାହାରା ହବ ବୋଲି ଆମେ ସେଇଟା ପାଇଁ ଆବେଦନ କରୁଛୁ। ଆମର 50-55,000 ଖର୍ଚ୍ଚ ହଉଛି। ଇଲେକ୍ଟ୍ରିକ ଖର୍ଚ୍ଚ ଆସୁଛି, କେତେ ଖର୍ଚ୍ଚ ଆସୁଛି ସେଇଟା ସରକାର ବୁଝିବାକୁ ପଡିବ। ତ ସରପଞ୍ଚ କେମିତି ଚଳିବ, ସେଇଟା ବି ତ ଆମେ ସବୁ କାମ ଧନ୍ଦା ଛାଡି ଜନତାର ସେବାରେ ଲାଗିଛୁ, ତ ସରକାର ସେଇଟା ବି ଆମକୁ ଦେଖିବାକୁ ପଡିବ। ମୋ ନାଁ ହଉଛି କି ଝୁନାରାଣୀ ପିଙ୍ଗୁଆ, ମୁଁ ମୟୂରଭଞ୍ଜର ରରୁଆ ବ୍ଲକ ରରୁଆ ପଞ୍ଚାୟତର ସରପଞ୍ଚ।
एमती कहवाई गले तो आमर बहुत किसी दाबी रही जो गुड़ाक सरकार एपर्यंत फुलफिल करना मेन मुख्यतः एवं आमर जो अनास्था प्रस्ताव दाबी रही जो कि आमर अनेक सरपंच भाई माने भाई भौणी माने अनास्था प्रस्ताव रे शोषण हो सारे कौन पाई ना आमे सरपंच हेचु आमे प्रत्यक्ष भावे सरपंच हेचु परोक्ष भावे हेनु आ पुणी सेथिरे पुणी हमर जो वार्ड मेंबर माने से माने अनास्था प्रस्ताव करूछंती से मानकर किंतु एटा जो संविधान रे गोटे लिखि दे कि जाइछंती किंतु एटा ठीक नुह पुणी हमर जो राज्य सरकार प्रत्येक हमर ग्राम पंचायत को दे दैछंती स्ट्रीट लाइट पई से सब बिल पुणी हम पंचायत ही वहन करूछ एटा भी ठीक नुह तो सरकार को मु अनुरोध करुछि जे स्ट्रीट लाइट रो जो बिल जाको अछि राज्य सरकार बहन करंतु आपनकर पंचायत रे वर्ष को अनुमानिक केते टंका इलेक्ट्रिक बिल पानी बिल बाबद को जाउछि हमरो 4.5 लाख वर्ष को आपन गला मास आपनकर पंचायत रे केते टंका इलेक्ट्रिक बिल आसिला गला मास हमरो एमती मोर तो अछि 5टा लेखा पानी पंप अच्छी से स्ट्रीट लाइट सहित मोर गोटे मसरे मोर जाए मिनिमम 50,000 पाखापाखि गला मास केते टंका आसिला बिल आसला मोर 50 ରୁ 60,000 धन्यवाद ओके सर।